रावजी ज्ञान गंगा स्टूडियो चैनल में सभी म्हारा हेताळू प्रेमी श्रोता रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और आप सभी श्रोता ने मेलाणा गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री, नूण प्रणाम, जय रघुनाथ जी री और जय जसनाथ जी री मालूम हुवे सा। अब आपरे सामने कृष्ण भगवान और अर्जुन जी री आ एक ज्ञान री बात है कि भाई अर्जुन जी भगवान कृष्ण ने समझता कि भाई जैसा मैं हाँ वेड़ा ही कृष्ण भगवान है। जद कृष्ण भगवान अर्जुन जी रो वो गर्भ गारे, जकी बात आप ध्यान लगान सुणो सा। अब रामा राम जी, एक समय री बात हुई है और के आदमी ने कदई मन रे मायने गर्भ तो करणो ही नी। नहीं, अरे। अब गर्भ गुमान री बात आओ फकर राम जी। तो कहे है कि भाई जिण समय राजा हरिश्चंद्र, रानी तारामती, कुंवर रोहितास, अरे। तो आ सतियां रो सत देखने वास्ते ते जको पूरो राजपाट सब दान में ले लियो। हाँ। अब कह्यो अजे 25 मोहर सोनो भले कम पड़े। ओए। जणा राजा हरिश्चंद्र कह्यो, सब राजपाट धन दिया विप्र के ताही, अब देने को कछु रहा पास में नाहीं। हमें, ए महाराज, हमें म्हारे खने खूंजे में तो कीं है नी। तो के भाई जण थारो दान उदगियोड़ो पाछो ले लो। अरे। 25 मोहर सोनो कम पड़े। ओए। उण टाइम में राजा हरिचंद देख बोलिया, महाराज, उदक परो अर पाछो लां, उण रा हाथ रो तो जन्म ही कोनी। नहीं होयो है। कारण के दान उदगण दऊ देण, रण भंजन गऊ मार, इतरा गुना न बख्शूं रे दुर्योधन राजकुमार। भगवान कृष्ण कह्यो, ए दुर्योधन, आधो राज तू पांडवां ने दे दे। अरे। और ओ रण भंजन करियोड़ो, अर ओ दूसरा रो हक राखियोड़ो, कदई फायदो दे कोनी। अब रामा राम जी, राजा हरिश्चंद्र, रानी तारामती, कुंवर रोहितास आने काशी में ले जावे बेचने वास्ते। अरे। मार्ग रे मायने एक कोई ढाणी आई जो बारे गायां न भैंसियां न 10-15 एक बार धीणो राखे। ओए। अर के बे गूजरां रो ढाणो आयो जो कारण काई वो समय हुवे। ओए। अब वा गूजराणी देख हरिचंद राजा री रानी ने, ए बाई, भूतणी वेजूं कितूं आई, थोड़ी आगी रे। ओहो। ए म्हारा पाडिया न टोगड़िया भिड़के थने देखन। ओए। जणा राजा हरिचंद कह्यो, रानी, समय बड़ी बलवान हुवे है। आज देखो अपन है जो ओ शब्द कहवे। ओए। जद बिने थोड़ो ओटो रानी दियो। ओए। गरब मत कर गूजरी, तू ए देख पाडरिया। पाडरिया। ए 5-10 पाडिया टोगड़िया देख, नी तो घमंड मत कर। हाँ। गरब मत कर गूजरी, तू देख पाडरिया। अरे नवलख हाथी उचरता अर काले इण भेळिया। भेळिया। काले इण भेळा रोहिणगढ़ रा राजा हा, अर मैं महारानी बाजती, दासियां पंखियां हूँ भाव ढोळती। अरे। पण समय बड़ो बलवान हुया करे है। समय समय री बात। तो रामा राम जी, आदमी ने कदी मन में घमंड नी राखणो। नी राखणो। के मैं तो मैं ही हूँ, मने गड़गी जको बाड़ में ही पड़गी। अरे। अब अठीनू एक समय एड़ो बदीतमान हुयो है, अर अर्जुन जी है जको हस्तिनापुर हूँ सीधा गढ़ मथुरा आय। या है। अब मथुरा रे मायने आया, अर आगे कृष्ण भगवान देखन बोलिया के भाई अपणो भारत देश अतिथि देव भवो, भगवान बराबर समझे मेहमान ने। ओ हो हो, आइए राजा अर्जुन, आइए राजा अर्जुन, अच्छी तरह स्वागत करियो है। बहुत भारी। और बढ़िया राजा अर्जुन ने एक बैठने वास्ते आसन दे दियो है। अब रामा राम जी, राजा अर्जुन, अर आप है जको अच्छी प्रेम री हथायां करे। वाह। तो कृष्ण भगवान री बहन सुभद्रा ही, बा अर्जुन जी ने परणायोड़ी ही। वाह। जणा ए आपस रे मांय साळो बहनोई हा। हाँ, रिश्ते में। अब कृष्ण भगवान मन में सोचियो रे, इता बरस होगा है, पण अर्जुन रे अजे मन में अभिमान है और दिए नीचे अंधेरो है। अरे। अब जिते कई बे दुनिया आवे, ओ हो हो, कृष्ण भगवान अवतारी ने बारी बार नमस्कार। कृष्ण भगवान अवतारी। के अर्जुन जी ने बैठा बैठा ने मन में विचार आयो के जेड़ो मैं हूँ छतरी, जेड़ा ही छतरी ए है। हाँ, हाँ। भाई, ए चंद्रवंशी यादव कुल में है कृष्ण, और मैं चंद्रवंशी तंवर, तो वंश हागे ही है। हागे ही है। अर मैं म्हारे में तो कोई फर्क है कोई नहीं। हामी म्हारे कने विद्या है, मैं एड़ो बाणावली हूँ जको 13वें पताल में म्हारो बाण जाय। एर दुश्मन ने खत्म कर, एर पाछो तरकस में आवे। आवे। पण दुनिया देखो कनी मने अवतारी नी केवे, के कृष्ण जी अवतारी है। अरे। के अर्जुन जी रे मन में विचार आयो, हे भगवान, थाने हगळा अवतारी केवे कृष्ण जी। जणा कृष्ण भगवान देख बोलिया, अर्जुन जी, कोई बर्तन वे तो बिण ऊपर तो ढक्कन ही लगावां। ओए। अब पूरी दुनिया है तो इण दुनिया रे कोई मुंडे आडो ढक्कन लागे कोई नी। अब रात भर आराम हूँ बढ़िया आछी हथाया करी, नींद आई, उण टेम में सोईगा है। ओए। अब सुबह दिन उगो, उठिया के कृष्ण भगवान बा परीक्षा लेणी। ओए। हे अर्जुन जी, मने एक एड़ो अद्भुत सपनो आयो आधी रात रा। ओए। अर अर्जुन जी के, ओ हो हो, देखो तो खरी दुनिया के अवतारी, अवतारी। अर ए बातां करे जको देखो आने भळे सपनो आयो। ओए। हे कृष्ण जी, आपने केड़ो सपनो आयो? ओए। के राते गिया मैं इंद्र अखाड़ा। अखाड़ा। अब सपने रे मायने अर्जुन जी, मैं जाणियो देवता री सभा, 33 कोटि देवता विराजमान होयोड़ा। ओए। अर देवता रा राजा इंद्र सिंहासन माथे बैठा है। ओए। अर उण जगह मैं ही जान उठे बिचे बैठ गया, हाँ। राते गियो मैं इंद्र अखाड़ा, उठे देखिया एक तमाशा भारी। भारी। सुई रे नाके मूं हाथी निकलिया न ऊपर अम्बा बाड़ी। बाड़ी। के हुई रे नाके मूं हाथी निकलिया। ओ, हो, हो। अर अर्जुन जी मन में होचियो, वा रे कृष्ण, वा रे कृष्ण, गप न गप रे बिचे मेल। ए बेटी रा बापां, आटे में नमक तो मिलावे, जणा उण रोटी रो स्वादिष्ट हो जावे। ओए। अर हम उदे नमक रो ज के होगरो बणावां, तो बो कदई बणे कोई नहीं। अर इण हिसाब हूँ कृष्ण जी गपोड़ा मेलो, भाईड़ा दुनिया रे जचे कोनी। नहीं। तो देखो अर्जुन जी, मने तो भाई सपनो आयो। हाँ, हाँ, यार, पोकळ ही होतो तो। अर सूता ने जंजाळ आयो, जकी बात मैं थाने बताई। ओए। अर अर्जुन जी ने भळे मन में बहुत ही अभिमान हुगो। हाँ। के ओ कृष्ण जी कने तीन पिया ने हाठ है, म्हारे जिती विद्या कोई है नहीं। अब कृष्ण भगवान एक एड़ी भूल थाप ने की, अर यूं करो अर्जुन जी, माता जसोदा भोजन बणावे। ओए। जिते आपां हालां जको सुखमण तळई नावण करन आ जावां। ओए। अने एक जको उठूं पाणी ऊंचान लाइन पछे घरे अठे नावण करां, पाणी ढोळां, अर एक तळाव रे कने जाय परा, अर मायने डुबकी लगाई है। अरे हाँ। अब अर्जुन जी आपरा वस्त्र हाथे ले लिया है। ओए। अरे बहता बहता रामा राम जी, अब काई करियो है न गांव रे चौवटे रे बिचे पहुंचिया है। ओहो। अर पहुंचता ही कृष्ण भगवान एकदम आपरी एक मंछा हूँ एड़ी माया रचाई है। वाह। अब माया रचाई अर एकदम कुदरत हूँ चमत्कार हुई, एक गोड़ियो बाजीगर है जको बण गया है। अब बाजीगर रे हाथ में डुगडुगी डमरू लियोड़ो, हाँ, हाँ। अर वो डमरू बजावे, अर खने एक लकड़ी रो काठ रो घोड़ो। वाह। अर वो आपरा झोली झंडा लाई, अर चौवटा में मेलन बा बंसली बजाई, अर एक हाथ वो डमरू बजावे। वाह। जिते गांव रा लोग कह्यो रे भाई कोई जादूगर आयो, खेल मांडी। हाँ। अर आपां ही हालो भाई, जको थोड़ी देर टाइम पास कर। ओए। अब रामा राम जी काई करियो है कि वो बाजीगर तो भगवान कुदरत हूँ रचायो। ओहो। अर बा दुनिया पब्लिक ही भाई भगवान आपरी माया हूँ रचाई। वाह। अब कानी कानी टाबर छोरू कई है जको बाया माया, अर कानी कानी 360 आदमी आन बैठ गया है। अब यो यो दलीजे, अर कह वो बाजीगर है जको एक रेत री चिमटी भर, अर मंत्र बोल, अर बा फेंकी आकाश में, फेंकतां ही बढ़िया है जको कुर्सियां लाग गई है। ज्यूं छोट मोट रे हिसाब हूँ के भाई राजा इण जगह बैठे, अर प्रजा इण जगह बैठे। वाह। जिण तरीके बे आसण लगाया। दिया। अर के कृष्ण भगवान कह्यो, अर्जुन जी, आ रा रा रा, बाजीगर आयो बड़ो कोई चमत्कारी। वाह। अर यूं जे घड़ी भर यो हिनान है जको आपां पछे ही करां। अर भाईड़ा बार बार है जको एड़ा बाजीगर मिले कोई नी। कोई नी। अर नी वे तो घड़ी भर आपां ही देख ना। अर्जुन जी कह्यो, जाण दो कोनी, आपण कह नी हिनान करन पाछा भोजन करणो। वाह। अरे थोड़ा म्हारे कहणा थे रुक। यो। अब एन कृष्ण भगवान और अर्जुन जी बिण सभा कने पहुंचिया, अर वो तो रचायोड़ो हो मारे। अर के एक है हूत रो धागो डोरो काढ़ियो झोली रे मांयनूं। वाह। अब वो डोरो काढ़ अर बिनो टुकड़ो तोड़ फेंक न मंत्र बोलिया न के पूरा ही उण चौवटे रे मांय रेजा बिछाय दिया है। अर कृष्ण भगवान के, ओ अर्जुन जी, ओ हो, म्हारी दो आंख हूं मैं तो एड़ो अजीब आदमी देखियो कोई नी। अब दोई है नजदीक पूगा न बाजीगर दोनों हाथ जोड़ न, ओ हो हो हो, आइए कृष्ण भगवान, आइए कृष्ण भगवान। वाह। आइए राजा अर्जुन, पंडवां रा भाई, आओ राजा अर्जुन। वाह। अरे अर्जुन जी कयो रे, वो तो मने जिंदगी में पहली बार मिलियो। ओहो। अर म्हारो न कृष्ण जी रो नाम लेवे है, पण भाई आपण में हियाळ जी आली हुयोड़ी है, हियाळ जी ने तो पूरी दुनिया ओळखे, हियाळ जी के नहीं ओळखे कोई है। नहीं। अब कृष्ण भगवान और अर्जुन जी ने दोनों ने एन खने खने आसन दे दियो है। वाह। अब वो बाजीगर रामशाह काई करियो, बिण सभा रे एन खने खने वो फिरे गोल चकारिये में। वाह। अब फिरता फिरता कयो रे भाई, और अठे सब लोग विराजमान हो, अच्छा राजा महाराजा और गांव री सब जनता बैठी है। वाह। एड़ो कोई मर्द मूछाळो है घुड़सवार, हाँ, हाँ। जो म्हारे इण लकड़ी रे घोड़े रे ऊपर सवारी कर अर मने बतावे कि भाई मैं घुड़सवार हूँ। वाह। अब बो बिने हामी झांके, बो बिने हामी झांके। भाई लकड़ी रो घोड़ो है, अर इण घोड़े ऊपर बैठ न how position down होई। हाँ। क्यों हचेलो घोड़ो वे तो आपां देखां भाई बैठ ने एक चक्कर काट ना। हाँ, लकड़ी घोड़ो। अर लकड़ी रो घोड़ो तो बेवे कोई है नहीं। कृष्ण भगवान तो बा माया रचावणी। ओए। अर के बो दूजोड़ो चक्कर काट न कयो रे भाई, अठे पंडवां रा भाई अर्जुन है? ओहो। के हाँ, अर्जुन जी कयो बैठो सा। हाँ। तो म्हारे हिसाब हूँ आप कोई नकली अर्जुन बणन आया हो। वाह। अर के अर्जुन जी ने मन रे मायने घमंड होई परो, अर एकदम वो गुस्सो आय यो है। ए घोड़िया, भाई थारी जबान ने थोड़ी लगाम दे। थने ठा है, हस्तिनापुर नरेश राजा पांडु रो पुत्र अर्जुन म्हारो नाम है। वाह। तो के सा, म्हारे थोड़ी कम जचे के अर्जुन रो रूप बणान कोई नकली अर्जुन आयोड़ा हो। वाह। के अर्जुन जी बैठा होया, बोल काई करणो? कृष्ण भगवान कयो, अर्जुन जी, बापड़े दो आना री ने मजूरी होई, अर थे थोड़ा आगे घोड़ी में सवार हो खने। वाह। अर्जुन जी कयो, कृष्ण जी, वो तो है लकड़ी रो घोड़ो। वाह। अर मैं तो हूँ अच्छा एराकी घोड़ा रो सवार। वाह। अब वो तीजोड़ो राउंड लगाए घोड़ियो, देख बोलियो रे भाई कोई मर्द वे, अर सिर्फ 1-2 मिनट वास्ते इण माथे सवार हो जाओ। हो जाओ, ऊपर से कोई बात हो। कृष्ण भगवान माडे ही बूकियो पकड़, ए लो अर्जुन जी, बापड़ा रे ने पेट माथे पग लागी। वाह। अर थे जो कोई करो, एक बैठ पाछा उतर जा। हाँ, इतने में के लागे। अब रामा राम जी, भगवान री कुदरत कहने, ईश्वर री कुदरत ने कोई पूगे कोई है नहीं। अब वो लकड़ी रो घोड़ो 4-5 फुट री हाइट में बणायोड़ो, अर माथे हंज हूत करियोड़ा न लगाम बीजी ठायोड़ी। वाह। अब अर्जुन जी आई पागड़े पग दे, अर बैठता टेम लागी न घोड़ो हीस करी है। वाह। अर लारला पोड़ा हूँ दड़ी दड़ी रेतो लारे फेंकणो हरू कर दियो है। अर घोड़ो हीसियो न अर्जुन जी कयो, आ रा रा रा, बेटो लकड़ी रो घोड़ो। वाह। अर इण तरीके जणा घोड़ियो कणाक लोई केवे के म्हारे घोड़े ऊपर कोई सवार बैठे तो ठा पड़े। वाह। अब पूरी राम सभा विराजमान होयोड़ी। अरे रामा राम जी, वो घोड़ो तो हागे ही जागा हूँ जाणे मोदी जी रो हेलीकॉप्टर चढ़े जी ऊंचो चढ़ आकाश में। अर्जुन जी देखियो थोड़ी दूर घुमाई, अर हमार पाछो लेन आए। अब आकाश में सारा रा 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 चढ़ता चढ़ता एन आधेटे पहुंच। अब 5-7 कोस री बारे माई वो घोड़ो घुमाई कर, अर भगवान कृष्ण पाछी माया रचाई है। अब वो घोड़ो पाछो आ, इन सभा रे बीचे उतर। अब राजा अर्जुन कयो, ले भाई, अब पकड़ थारे इण घोड़िया री लगाम। अर ओ देख, मैं राजा अर्जुन एड़ो घोड़ा रो स्वारथी हूँ। वाह। के वो घोड़ियो डुगडुगी बजावतो बजावतो आयो, अर घोड़े रे पीठ रे माथे हाथ फेर। ए वो भाई जी, थे रीस तो नी करो। हाँ। राजा अर्जुन कयो रे, काई बात है भाई? हाँ। के बे माता कुंता रा पुत्र के जका अर्जुन जी तो थे हो कोई नहीं। भाईड़ा मने कोई डुप्लीकेट यूं फोटोकॉपी लागे है। वाह। अर सही राजा अर्जुन के जका थे हो कोई नी। अर सही अर्जुन होता तो मने बात रो पतो लाग जातो। के अर्जन जी ने एकदम रीस आई। काई भाई, काई बात हुई रे? म्हारे घोड़ो रान में नी आयो, इने पसीनो नी हुयो। वाह। कृष्ण भगवान के अर्जन जी एक बार भळे जायो कोनी। हाँ। भगवान रे तो बा माया रचावणी। वाह। ओ अर्जन जी ने ठा घोड़ो बेवे तो है ज। तो ले हमके लगाम दे, थने थारे घोड़े ने दोनां ने परे हो जाई। वाह। अब रामा राम जी, अर राजा अर्जन मन में कर अभिमान, अर दे पागड़े पग न घोड़े सवार होया। अब घोड़ो हागी रफ्तार हूँ पाछो हवाई रफ्तार पकड़। जी। अब सा रा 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 ठेठ आकाशा रे बीके चढ़ियो है। हाँ। अब आ जमीन दीहे छोटो तालो जारो करनो भटको वे जेड़ी। वाह। अर अर्जन जी लगाम खेंचे ज्यूं रफ्तार दूणी पकड़। जी है। अर लारे बा नगरी है जको मथुरा आगी रेवण लागी। अर अर्जन जी कह्यो रे बेटी रा बाप, तू कोई ब्रेक फेल होगा, हुयो कोई? वाह। अर एक्सीडेंट होगो डायरेक्ट। अर थोड़ो होळे तो बे। अब ज्यूं सरणाट बाजे, आंखियां रे मांयनूं आंसू निकलणा हरू होगा। अर अर्जन बैठा बैठा धूजण लागा। वाह। आ रा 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 रा, इने तो कोई सहलपन बिरकन कलश काम ही देखो ये। अब घोड़ो उड़तो उड़तो, रामेश धणी ईश्वर री एड़ी कुदरत हुई है पोकरराम जी। हाँ। अर बावनी उजाड़ रे मायने जाय ने सारा रा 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 नीचे उतरणो हरू होया। यो है। 12 न 12 24 कोह री बां रे मायने कोई गांव, नगर, बस्ती, मानखो, पक्षी, पंखेरू कुछ भी नहीं है। वाह। बिण जगह घोड़ो एकदम जमीन माथे आय है। यो। अरे राजा अर्जन कह्यो रे बेटी रा बाप, आ गर्मी पड़े बैसाख रो महीनो। वाह। अर थू अठे उतरे, नेड़ो कोई मानखो ई दीहे नी। वाह। अर मान मां रो जायो, देश आयगो परायो। परायो। अब घोड़ो तो टप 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 घोड़ा रा टपकारा अर्जन जी रे कानां सुण रह्या। वाह। अब एन घोड़ो है जको दसेक पांवडा बियो है। अर दसेक पांवडा बेतां ई आगे एक मोटो एक कोपरियो भाटो रोपियोड़ो जमीन में। वाह। अर ठोकर लागतां ई रामा राम जी, घोड़ो तो पड़ियो नीचो। अर नीचो पड़ता ही लकड़ी रो हो जको खाला ला ला ला। बिखर गयो है। अब बॉडी, चेसिस अन हगळाई केबिन अलग होया। है। लकड़ी रो हो जो नस अलग, चारूं पग अलग, अर ऊपरूं धड़ न पूंछ अलग होया। है। अरे अर्जन जी मन में विचार करियो, हाथे कीना कामड़ा, किण ने दीजे दोष। गाजी थारी पालड़ी, पछे कांधे लीनी खोस। हाथे कीना कामड़ा अर केड़ी कुमत आई। आई। तीर कबाण बेस न बंदूक ली, जण बंदो आपे ही गोली खाई। खाई। अब क्यूं तो एड़ा सवार बणां, अर क्यूं लकड़ी रे घोड़े माथे चढ़ां, अर क्यूं एड़ो होवे। वाह। अब अर्जन जी है जको उण घोड़िये ने जोड़े, चारूं पग जोड़ परा, अर पाछी गर्दन जोड़े, जिते वो भगवान री रचोड़ी माया। अर खड़ देती रो पाछो बिखर। अर्जन जी मन में होचियो रे, घोड़ियो तो हाजो होतो तो होई, अर आपां रा तिरसा मरता रो प्राण निकळ। अब भगवान एड़ी कुदरत करी, जको काशप रो सुत सूर्य ने कह्यो, हे सूरज, सिर्फ एक दो किरणा थोड़ी तेज तपाई दो। वाह। जको अर्जन जी ने प्यास घणी लागे। वाह। अब किरणा तेज तपतां ई कहनी का आदमी री अन्न पाणी री काया वे। वाह। और रामेश धणी पोकरराम जी, पुरखा राम जी कवियां लोकां कह्यो है कि भाई पांच तत्व हूँ ओ शरीर बणियो है। वाह। तो आकाश, जल, पृथ्वी, वायु और तेज, ए पांच तत्व है रामेश धणी पोकरराम जी। पांच तत्व मूं एक तत्व री शरीर में कमी आवे, अर कमी आवता ही वो उण आदमी ने माचो झील। और जद तक पांचू ही तत्व बराबर काम करे, जिते उणो हुष्ट पुष्ट शरीर रेवे। और वायु तत्व जणा आपां कान पाड़ा फलाण बाबे रो दम घणो उपड़े। अब कारण कांई, वायु तत्व 100% री जगह 20% मिले। अब नाड़ो पालने पेशाब करने जा पाछा हाथ चढ़ जावे, कारण वायु तत्व पूरो मिले कोनी। वाह। आकाश तत्व केड़ो वे कि एक अंधेरी कोठी में चारूं मेर आडा बंद करना, आदमी ने बंद कर दे, आकाश तत्व नी मिले तो अमूजणी आन मर जा आदमी। वाह। तो पांच ही तत्व बराबर मिलणा जोईजे। वाह। अब अर्जन जी रे वो जल तत्व है जको कमी पड़ी, अर अठीनू तेज अग्नि तत्व हो जको हल्लो हुयो। वाह। अर घड़ी दो एक तो करी मेहनत, अर पछे कह्यो रे कठे जान पाणी पियां। अर नितर इण घोड़े रे चक्कर रे मांय आपणो हा निकळ। अब अठी अठी कोई पक्षी पंखेरू उड़ता देखे तो बा तो राम जी री माया ही। वाह। अब दौड़िया दौड़िया जावे रे, अठे रूंखड़ा गहरा है, अठे कोई तळाव कुओ है। वाह। अरे आगे जावे तो आरे म्हारा से पिंड पाट, मैं थने चाटूं, थू मने चाट। चाट। भाई आयो हळके पळके, बाई बैठी लपटो घोळे देख ली, हीदा री हो एक लेणा एक देणा। दो। बैन रे बीरो आयो, बैन मन में हड़हड़ हंसी, 20 रुपया री तो दी कांचळी, बे तो 200 री ले गो कसी। कसी। अब कानी कानी 2-2.5 घड़ी तक फिरिया है। वाह। अर आखिरी रे मायने मुंडे मुंह अमी हूक, अर कंठ सुकट पड़ अन बोलणा बंद होय गया है। अब भगवान देखियो रे, हमें अर्जुन जी रा पैंकड़ बोल जाई। वाह। अर हमें अने कष्ट दियो जको घणो। अर उण टाइम में एक आथूणले पासे छोटी एक भाखरी। वाह। अर उण भाखरी रे माथे एक छानड़ी बणायोड़ी। वाह। आगे छपरो, अर छपरे रे आगे मायने छानड़ी, अर छानड़ी रे मायने एक कबाड़ा री बढ़िया है जको छोटो पड़वो बणाय दियो है। अर आडा कई रेशम रा पर्दा लगायोड़ा। ओहो, ओहो। अब विण छानड़ी रे ऊपरूं बो थोड़ो थोड़ो, थोड़ो थोड़ो धुओं निकळतो देखियो। वाह। अरे अर्जुन जी झांकियो भाखरी रे हामी, आ रा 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 रा, इतनी दूर हावी अंदर होई ढोयो। वाह। अर अठे कोई न कोई ढाणी है, मानखो है। वाह। जको आपां ने पाणी मिल जाई। अब उठूं खोळा टांक ने खाता खाता रवाने हुया है। वाह। अब एन छानड़ी रे आगे जान ऊभा रिया है, तो आवाज। वाह सा वाह, बहुत ही सुंदर ही। जणा अर्जुन जी है जको बिनो रूप देख और मन रे मायने विचार करियो। वाह सा वाह जी, 16 सिणगार सजियोड़ा। अब उण गांव री होळी, जयपुर री दियाळी, भूपला री बहन, जलाल री हाळी। हाळी। अब बा लड़की बैठी है तो सूर्य री किरण अन बिनो चेहरो बराबर भळके। भळके भाई। अरे अर्जुन जी हामी झांकियो, आ रा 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 रा, वा रे ईश्वर, वा रे विधाता। और कई विधाता है जको निकमा बैठ री ने घड़ी है। वाह। आज तक एड़ी सुंदर स्त्री देखी कोई नहीं। अब अर्जुन जी देखियो रे भाई, तपी है डील के पाणी पियां एकदम, जरा जुकाम अन सर्द गर्म शरीर री बिल्कुल बैलेंस खराब हो जावे। वाह। 5 मिनट फूंकारो हा खाई लां, अर पछे है जको पाणी पी ले हाँ। अब अर्जुन जी छियां रे मांई एक पाड़े बैठा, अर बा लड़की चुपचाप बैठी बैठी चरखो काते। वाह। वाह सा वाह, बढ़िया बात कही सर, बहुत बहुत धन्यवाद है सा। ओहो हो, तो कोई है ही कोनी। वाह। अर म्हारे हिसाब तो अर द्रौपदी सती इने आगे हळकी लागे। वाह। ओ हो हो हो, वाह भाई लड़की, वाह भाई लड़की, कांई राम जी रूप दियो है। अब अर्जुन राजा 5 एक मिनट बैठा। हाँ, हाँ। अर आ लड़की कने बढ़िया नवी कोरी मटकी भरियोड़ी। अर ढकणो देन माथे लोटो ऊंधो मारियोड़ो। वाह। आ बढ़िया एक तांबे रो लोटो ले परी। अर रामा राम जी मटकी मूं भर परो। अर दोई हाथां हूं ले, अर जीव कठीने गियो थारो। अब वो लोटो ले परो, लो राजा अर्जुन जलपान करो। वाह। अर बाको फाटो बकाल रो घी पाणी रे भाव, आ रा रा रा, इण बावनी उजाड़ में। हाँ, हाँ। अर आ लड़की के आओ राजा अर्जुन और जल पियो। अर्जुन जी तो है ज्यूं चक्कर में पड़ गया है। अब राजा अर्जुन ने कहो, लो राजा, आप पाणी पियो। वाह। अर्जुन जी ने मन में याद आई, रे भगवान, आ ना मालूम कुण है, इनो कर्तव्य है, इनो खान पान कांई है। तो इंसान हमेशा ही है जको इंसान तो बड़ो हुवे है राम सा, आदमी कर्तव्य से नीचा हो जाता है। खाणो पीणो और बिनो कर्तव्य होया करे, जो खान पान हूं आदमी री बुद्धि भ्रष्ट हो जावे। अरे राजा अर्जुन मन में सोचियो रे, आ अनजान है, अर इतनी सुंदर स्त्री है, अर इण अनजान रे हाथ रो आपां जे पाणी पियां, अर आपणे हाथ में सोना रो कड़ो, पग में सोना रो कड़ो, अर ए काना रे मायने अर तुंगल फेरियोड़ा, अणबीण मोती फेरियोड़ा है। अर ओ ईश्वर जाणे, आ लड़की जे इण पाणी रे मायने कीं मिलायोड़ो है, अर आपां ने पावता ही आपरा पैकड़ बोल। अर आपां इण असंधी रे हाथ रो पाणी पियां कोई नी। अर जे पाणी पियां, अर कोई धोखो होगो वे तो आपणो प्राण बचे कोई नी। अर आ कठूं न कठूं तो मटकी भरन लाई है। वाह। अर इने है जको झूंपड़ी हूँ डांडिया मार्ग फंटे है, बिण मार्ग मार्ग जावां, कठे कोई तालाब के कुओ टांको लाधी। वाह। बठे जान आपां पाणी पी। हाँ। आ देख बोली, राजा, अर जळ पान। अर राजा अर्जन कह्यो, भाई एड़ी बात है, ए स्त्री, नामालूम लड़की तू कुण है? अर मने थारो विश्वास नी आवे। वाह। इण बावनी उजाड़ में तू एक बैठी है। प्रथम तो तू बता, तू है कुण? वाह। ए राजा अर्जुन, आकाश तो मने नेकी है, अर धरती झेली है, म्हारो कोई दुनिया में धणी धोरी है कोई नी। अर अर्जुन जी ने दूणो बहम आयो रे भाईड़ा, आ कोई जादू मंत्र आली है, या तो पाणी में कोई मंत्र है जको पढ़ परान कोई वस्तु नेक दी है। वाह। अर या एड़ी कोई बेहोश होनी कोई चीज नेक्योड़ी वे, तो असंधी रे हाथ रो पाणी मैं तो पीऊं कोई नी। अब तीसरी बार कह्यो, राजा, अर आप पाणी पी लो। वाह। तो मन में जाणियो आ कठूं लाई है, झट जान पी आवां। अर कह्यो, हूँ पाणी ओ पीऊँ कोई नी। अर मैं पाणी पीऊँ तो कोई न कोई म्हारे में मोटो धोखो होय। क्यों थू मने म्हारो नांव तो ओळखे, पण मैं थने जाणूं नी। अर अणजाण रो भरोसो के नी भाई, असंधी जागा माथे असंधो आदमी जम बराबर हुवे है। वाह। अर मैं थारो विश्वास करूं कोई नी। मने लागे तू बावनी उजाड़ में एकली बैठी है। अर म्हारे कने ओ सोनो गहणो देखन थारी नीति पलटगी है। वाह। अब पाणी रे मांय कुछ मिलान मने पाइन तू मार देवे। वाह। तो मैं ओ पाणी पीऊं कोई नी। अब राजा अर्जुन पाछा उठूं खोळा टांकिया है। वाह। अर भाखरी हूँ नीचा उतरिया तो डांडी 50 पांवडा तो जावे। वाह। अर आगे जावती हमुदी बंद होय। क्यों, वा तो भगवान री कुदरत थी। हाँ। अब घंटो एक चारूं मेर फेरन कह्यो, मरंडो हमें जे पाणी पीन मरां तो राम धरती झेली। वाह। अर जे कोई पाणी में नी मिलायोड़ो है तो आपणी जान बच जाई। हमें हालो उण लड़की कने पाणी पीणो पड़े। वाह। अब पाछा आया तो बा दूणी हमी होगी। अर आन यूं हाथ करियो। वाह। इशारो दियो, बाला मने पाणी पाई दे, मैं भूख मांडूं। हाँ। आ चरखो काते जको राजा रे हामी झांके कोई नी। अब राजा 10 एक मिनट होया न घायल होण लागा तिरसा मरता। अर होळे कह्यो, ए लड़की, मैं ही मानखा शरीर नव नारायण री देह हूँ, अर तू मने पाणी पाई दे, म्हारी जान बच जाई। वाह। आ कह्यो, मैं थारी तीन बार मनवार करी, जको थाने म्हारो इत्तो बहम आवे के भाई पाणी रे मांय कुछ न कुछ मिलायोड़ो है, तो मैं तो इण पाणी में जहर मिलायोड़ो है, थारे जचे तो पियो, अर म्हारे मन हूँ हमें थाने मैं पाणी पीण दूं कोई नी। अर इत्तो मने विश्वास है के थे पांडवां रा भाई राजा अर्जुन हो, और स्त्री रे साथ रे मांय थे दगो नी करो, अर स्त्री रे साथ में मारपीट करो कोई नी। कारण असली छतरी वो कदी नारी माथे हाथ नी उठावे। वाह। गऊ, प्रजा और स्त्री री रक्षा करे। तो थे जबरदस्ती म्हारे साथ रे मांय पाणी पी सको नहीं, अर मन हूँ मैं थाने पाणी पाऊं कोई नी। ए लड़की, म्हारो प्राण निकल जाई, अर तू है जको आज म्हारी एक आ बात मान ले, तने मैं हाथ जोड़ूं। वाह। अर तू कुछ कहणो मानती वे, तो ए ले 1.25 लाख रा मोती है तुंगल में, ए मैं थने दे दूं, मने दो लोटा पाणी पाई दे। वाह। आ कह्यो सा, हमें तो रायां रा भाव राते ही गया। बाज्यो भाव कुभाव, मतीरड़ी गळ गई, अब घी भले कितो ही घात, हगी बा बेळा टळगी। टळगी। ए राजा अर्जुन, वो समय जातो रियो, अर हमें हूँ पाणी पीण दूं कोई। तो कोई शर्त माथे तू मने पाई सके। वाह। एक बात है, इण बावनी उजाड़ में हाव अकन कंवारी एकली बैठी हूँ। अर म्हारे हाथे जे ब्याव करता हो, तो हूँ आ पाणी री मटकी थाने सुप्रत कर दूं। राजा अर्जुन देख्यो रे, ओ बड़े हाड गळे हंसो बंधियो। अर अब पाणी तो पीणो पड़ी। हाँ। तो यूं कर, थू मने पाणी पाई दे, अर पछे कितो ई महाराज ने बुलान लावां। अर चार फेरा ही खावणा पड़ी। वाह। आ कह्यो सा, पाणी पीवता ही ग्यारथिया तेती अठूं थे हपीड़ बोलावो। वाह। अर पछे म्हारूं थे ब्याव करो कोई नी। राजा अर्जुन कह्यो, लड़की मान जा। के नहीं सा, पहली ब्याव। वाह। तो हूँ तो तिरसा मरतो मर जाऊं, तू ब्याव करी किणूं? आ कह्यो, मने हगळी अटकळ है। वाह। एक हिणियो बाळ परो, अर चार गेड़ा एरियो मेरियो, भाई पावणा लारे डीरो फेरियो, ओम स्वाहा। हाँ। गाणी वाळो बळद फिरे ज्यूं चार गेड़ा फिरता ही ब्याव पक्को होय। अर थे म्हारे मांग में सिंदूर भर देजो, आ री डबड़ी, अर मैं थाने फूलमाला फेरान प्रणाम करूं, म्हारा पति बण जायो। अर्जुन जी देख्यो रे बेटी, स्कीम तो करड़ी जाणे। वाह। तो ले बाला, हमें मने ठा ओ हाड तो गळे बंधणो है हीज। वाह। अर जे नी परणीजां तो हा निकळ। अब रामा राम जी, बा तो बढ़िया एक हिणियो बाळ परो, अर चार फेरा खाई लिया है। वाह। अब बढ़िया आसण माथे बैठा, हमें पति देव आप जळ अरोगो, अर पछे हूँ आपरे रसोई बणाय। अब राजा अर्जन पाणी पियो, अर आत्मा तरपत होई है। आ उण छानड़ी रे मांई जान आडो एक पड़दो ताण परो, अर हाथ पसारता ही मनछ्या रूपी 36 प्रकार रा भोजन तैयार होय गया है। क्यों, बा तो भगवान कृष्ण री माया ही। लीला ही। अब अठीनूं बाजणो थाळ, बाणे रो बाजोट, अर 32 बाटकी, अर 34 साग तैयार कर दिया है। अब लाडू, जलेबी, तुरतुरिया, मुरमुरिया, मावे री खिचड़ियां, फागणिया फलका, सोसणिया दाळ, आगड़ दी, दाळ बाटी न ऊपर घी। घी। अब अठीनूं रामा राम जी थोड़ा लूणी रा तो मंगाई दिया रसगुल्ला, वाह। अर बीकानेर रा भुजिया, अर सूरसर रा बड़ा, डांगिया रो मावो न भावे जितो ही खाओ। अब राजा रे आगे लान थाळ मेलियो, राजा देखे, ओ हो हो, इतनी मेहनत करन कणा रसोई बणाई है। वाह। अब भोजन करता ही आत्मा तिरपत होय। अब राजा साहब आप थकियोड़ा हो, जको थोड़ो आराम कर लो। वाह। अब छानड़ी रे मांयले बळे हिंगलू पाया रो ढोलियो ढालियोड़ो। वाह। अर माथे बढ़िया है जको 18.5 किला रो पत्तरनो बिछायोड़ो। अर अगल तकिया, बगल तकिया, हिचकी तकिया, कुणी तकिया, गुद्दी तकिया, नाक तकिया, एडी तकिया, तकियो तकियो लगाय। यो है। अब राजा अर्जुन दो चार घड़ी आराम करियो है। वाह, वाह। अब राजा देख बोलिया, एक मने लोटो दो, थोड़ो लघु शंका त्याग न आऊं। वाह। अब शाम रा घंटो भरियो दिन हो। अर बिण घोड़े ने जाइन पाछो जोड़े, रे बेटी रा बाप, थारे म्हारे कांई बदलो हो? हाँ। अर थूं लान मने अठे छोड़ दियो। वाह। अब बे जोड़े, पूरो जोड़ रेवे, जिते बो बिखर जावे। अब पाछा झूपड़ी आया ना, लड़की देख बोलियो, पतिदेव, इत्तो कांई टाइम लागो? के म्हारे थोड़ी कब्जी री शिकायत रेवे, अर पग मोकळो करने थोड़ी दूर फिरने जातो रियो। वाह। अब रामा राम जी, बातां रा दिन तो बेगा ही जावे, अर बेल वे जठे फळ लागे है। लागे। अब होया 12 महीना एक टाबर। हो गयो। होया दो 12 न दूजोड़ो। अब राजा अर्जुन रोज सुबह लोटो लेन फिरने जावे, जो वो घोड़ो बिखरियोड़ो पड़ियो, बठे आधो घंटो रोज मेहनत करे, जे घोड़ो है जको तैयार हो जावे, तो इण लुगावड़ी ने छोड़ न अपन आय। अब अठीनूं 12 बरस पूरा हुया ने एक दर्जन 12 टाबरिया हुया। वाह। अने राजा अर्जुन देखियो, जिए भाई जिए बाजे राम रड़तालो। वाह। उठे लारे द्रौपदी माता कुंता तो अडीके है, अर अठे इण असंधी लड़की हूँ ब्याव कर ने 12 टाबर हुया है। अर गिणिया दिनां में अठे कोई मोटी अर्जुन कॉलोनी बसी। वाह। क्यों पछे 12 टाबर हुया। अब राजा अर्जुन उण घोड़े ने तैयार करे न अठीनूं है टाबरिया हाथे न आगी। ओ भला आदमी, ए रोज अठीने बे बेन थे जको मोटो गोवो गाद दियो। वाह। अर आदमी बारे फिरने जावे तो कणई भाई अगुणो जा, कणई आथूणो जा, अर कणई उतरादो, कणई दिखणादो जावे। वाह। पण थे तो अठे एक ही रस्तो पकड़। अर ओ मोटो मार्ग बणगो। वाह। अर ओ कांई ओ बिखरियोड़ो पड़ियो है लकड़ियां। ओ देख न बोलियो, टाबरां री माँ, इण कारण तो दुख हूँ अठे मैं थारे कने आयो ही हो। वाह। अर ओ लकड़ी रो घोड़ो हो, अर ओ बिखर। अर अब है जको ओ घोड़ो तैयार हुवे कोई नी, अर ओ घोड़ो तैयार हुया बिना म्हारूं जाईजे कोई। अब रामा राम जी, अर आ देख न बोली, थे राजा अर्जुन हो? हाँ। के बिल्कुल, इमें तो कोई फर्क ही नहीं। वाह। ओ घोड़ो थारो तैयार हुयो ही नी 12 बरां में। वाह। क्या? के मैं छोटी ही जणा लकड़ी रा घोड़ा बणा बणा अर आकाश में उड़ावती, मैं तो काम ही ओ करती। वाह। अर अर्जुन जी कहो, हो, हो, टाबरां री माँ, जणा अपणे साधन काम देवे। हाँ। अर जणा थे इने बढ़िया उलटाई दो कनी। हाँ, हाँ। के बा तो थाने कहेगा जको म्हाने ही कहेगा। हाँ। ओ घोड़ो हूँ तैयार करूं, अर थे तो घोड़े चढ़ परा न हाट तैतीसा मनाई जावो, पछे लारे 12 टाबर अने पाळे कुण? वाह। राजा अर्जन देख बोलिया, टापरा री माँ, थाने विश्वास ही कोनी। वाह। अरे छोरा, अपणा ने मैं छोड़ जा सकूं कांई? वाह। अरे छोरियां उड़किन डुड़किन पिंड पिंड नाख री, अर बिना मने 1 मिनट आवड़े कोई नहीं। अब भगवान मन में सोचियो रे, हमें अर्जन जी रो गर्भ तो गलगो है, अर ज्ञान हुयो जणा तो हमें हुगो है। हाँ। अब भगवान मनोरी फेरी है, बा मंछा रूपी स्त्री ही बणायोड़ी। वाह। बा कहो, राजा, आप जाजो मती। के नहीं हो, थारी सोगन, हूँ थाने छोड़ जाऊं कांई? वाह। तो लो, ओ घोड़ो तो हूँ तैयार कर दूं। अब बा फटाफट ज्यूं घोड़े ने जोड़ियो है, ज्यूं दौड़ता ही घोड़ो तो दड़ी दड़ी धूड़ो फेंकणो हरू कर। अर ऊभो हीस करे। वाह। अर्जन जी देखियो भाईड़ा, वाइकल तो तैयार हुगो। हाँ, हाँ। पण हमें आ बैरागण जाण दे कोनी। वाह। अर्जन बोलिया, हूँ थोड़ो टेस्ट तो करूँ। भाई, उड़े। हाँ भाई, टेस्ट ड्राइविंग तो करणी पड़े। वाह। पाछो बारे पर हुया बे केड़ो के। अर्जन बोली, देखो राजा अर्जुन, म्हारे में धोखो मत करजो। ए टाबरा री माँ, थाने विश्वास ही कोनी। हाँ। यार, हूँ तो थोड़ो 1 मील एक फिरन पाछो। हाँ। अब रामा राम जी पोकर धणी कांई करियो है। अर राजा अर्जन दे पागड़े पग, अर पाछा घोड़े माथे सवार हो ये। अब घोड़ो तो 12 बरस पहला आयो बिण हागे मार्ग सा रा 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 रवाने हो ये। तो अर्जुन जी रे तो 12 बरस वदीतमान होगा। अर बठे बा देव सभा मथुरा में बैठी, बठे तो 5 मिनट ही हुया कोई। नहीं। अब वो घोड़ो जाइन गांव रे चौवटे में उतरियो है। वाह। के बे हागे आदमी बैठा। अर कृष्ण जी आपरे आसण माथे बैठा, अन अर्जुन जी रो आसण वो पासे खाली पड़ियो। वाह। अर अर्जुन जी के रे भाईड़ा, आ कांई बात हुई है? अर हागे ज आसण पड़ियो है, हागे गोड़ियो डुगडुगी बजावे। पण आपां कृष्ण जी ने कहणो नी है, बंधी मुट्ठी लाख री वे। हाँ, खोलियो। अर खोलिया पछे बिखर जावे। वाह। अब ले भाई बाजीगर, ओ थारे घोड़े री लगाम पकड़। वाह। अब अर्जुन जी जान भगवान कृष्ण कने बैठ। तो कृष्ण जी हामी झांके रे के हाच बोले कि नी बोले। कीकर अर्जुन जी, कीं घोड़ियो थाने दुख तो नी दियो? नहीं हो, मैं तो आरो खास पछे साणी हूँ। हाँ। के वो बाजीगर आइन घोड़े रे पीठ माथे हाथ फेर। हाँ, वाह रे राजा अर्जुन, वाह रे राजा अर्जुन। खने आन तीन बार पीठ थपेली। वाह, ओए थपे। वाकई में ई घोड़ा रा सवार हो, अर हमके म्हारे घोड़ो परेवा में झूल। यो है। अर्जुन जी मन में जाणे 12 बर हुया है। लारे तो एक अर्जन कोलाणी बसी है। हाँ। अर बा बैरागण लारे आवती वेला टाबरा ने लेन। अर हमें थारे घोड़े ने परेवो कोई यो, म्हारी तो हरड़े निकल गई। पण आइंदे हूँ एड़े घोड़े माथे बैठनो के तो बैठूं कोई नहीं। हाल भागी हम घर आया, राजा रे घर भेद कहवाया, साही करी म्हारा गोगा पीर, भले एड़ी कदे ही नहीं खाऊं खीर। जो आइंदे हूँ तो एड़े घोड़े माथे नहीं बैठूं, पण हमां एकर तो अर्जन कोलाणी बस गी जो बस। अब कृष्ण भगवान कहो, लो अर्जुन जी हालां, जको पहली झूल न आवां, हिनान कर लां। वाह। अर पछे सीधा ही भोजन कर। वाह। अर सुखमण तलाई माथे झूल परा, अर पाछा आगे आया तो माता जसोदा दो रोटी बणाई, अर दो रोटी बणावणी। अर्जुन जी के रे भाईड़ा, लारे तो उठे इता बर बीता है। अर आ ई नी कह्यो कि भाई थे मोड़ा आया, पण हमें आपां कृष्ण ने कहणो कोई। वाह। अब अठीनूं कृष्ण भगवान और अर्जुन जी दोनों बैठा, लो, हमें लियावो थे भोजन। वाह। अब भोजन रो थाल लान मेलियो। अर्जुन जी देखियो रे बा बैरागण मंत्रादी कहन घोड़ो बिखरियोड़ो हवळ करियो। हाँ। अर जे पाउन गुटको हाज न आएगी तो अपणो पोजीशन खराब कर। अर अठे हारे रो गांव है, अर अपण इज्जत रा टका होय। अब उण में बारे बैठा बैठक आळे बंगले में जको मार्ग रे माथे मोटो एक आळो राखियोड़ो। वाह। अब बा बारे टाबरिया दो तो खवा माथे बाणियोड़ा, दोया री आंगलियां पकड़ियोड़ी, अर बाकी रा लारे दौड़े, माँ, माँ, म्हारो हाथ कर। अर बा बारी मूं गळो काढ के, भला आदमी। पछे 12 बर खने रिया, बोली तो हेंदी लागे। ए, ए लो बा फदगुड़ी आएगी, बा कांकड़ में मिली जकी। अर कृष्ण जी रे आगे अपणो पोजीशन डाउन होय। अर के अर्जुन जी होळे देखियो, ए, ए लो बेटे, एड़ो केड़ो व्हीकल कोई स्कॉर्पियो लेन आई है, आई कीकर है? पण मने लागे आ लुगावड़ी खतरनाक है। लारे आई है तो आ तो हमें टाबरां ने हूंपी। अर कृष्ण जी रे आगे अपणो हम तो मायनो जातो नहीं। अर कृष्ण भगवान कहो, अर्जुन जी, आ कुण है? थाने यूं कीकर बोले? के मैं तो इने नगटी ने जाणूं कोना, के कुणी है? वाह। वाह, देख न बोली रे, भला आदमी भड़के, हूँ राजा अर्जुन हूँ। ए थारे 12 टाबरां ने हंभाळो, अर हूँ तो मारे मायतां उठे जाती ए टाबर मारू को पाळीजे ने आई थी कोकळ। वाह। अरे अर्जन जी, ये टाबर किना हूंपे थाने? के अर्जन जी ने एकदम बा लाज आई, शर्म रे मारिया है ज्यूं मूर्छागत आय। मूर्छागत आवतां ही पोखराम जी, रामेश धणी, अर्जन जी एकदम यूं गुड़िया, अर के कृष्ण भगवान रे चरणां माथे ओ लिलाट टिकियो। वाह। अब चरणां में शीश झुकायो, अर के एकदम अर्जन जी ने बैठा करिया, हे ओ अर्जन जी, अर इतो बात रो विचार मत करो, अर थे हो जड़े ही तो मैं हाँ, अर मैं हूँ जड़े ही थे हो, अपन में तो कोई फर्क है कोई नहीं। के है कि अपन में तो कोई फर्क नहीं है, अर थोड़ा बैठा हो जाओ, हमें चिंता मत करो। वाह। के अर्जन जी बैठा होन डोडो डोडो झांकियो। के बा ऊभी तो कोनी, दांतिया करी अपन। कृष्ण भगवान कहो, अर्जन जी, बा हमें इतीज बात ही, अर हमें डरो मती, नीचे हूँ भोजन करो। वाह। के है, के है, कह रही है, बा माया इतीज ही। वाह। के अर्जुन जी ने ज्ञान हुयो रे भगवान, ए आप ही मारी कटी बारे पर हरड़े नहीं काढ़ियो। अर ओ तो बिंबो बधाई दियो। तो के नहीं, नहीं, थे हो जड़े ही मैं हाँ। ए बाबजी, आप तो विष्णु रा अवतार हो, आपने बारी बार नमस्कार है। पण ए कृष्ण, आपने सपनो केड़ो आयो, बा थोड़ी वार्ता पाछी को। वाह। के राते गया मैं इंद्र अखाड़ा, जद एक देखिया अचुंबा भारी, सुई रे नाके मूं हाथी निकलिया, अन ऊपर अम्बवा बाड़ी। बाड़ी। अर्जुन जी कहो, बाबजी, आपने 100 बार नमस्कार करूं मानूं मैं, जणा मने ही एक सपनो आयो, इदूर मूर्छागत आई जणा। वाह। काई सपनो आयो? के राते गया मैं इंद्र अखाड़ा अर उठे देखिया एक अचुंबा भारी, सुई रे नाके रे मायनूं तो आ पूरी दुनिया ही निकल गई। अर हाथियां रो न परबतां रो छेह पारी। पारी। थे तो कहो, सुई रे नाका मूं हाथी न मैं जको जाणूं पूरी दुनिया न पहाड़ परबत ही निकल गया है। क्यों? बारे पर मारी हरड़े काढ़ दी उण जंगल रे मायने। अर लारे है जको इतो मोटो बिंबो परिवार बंधियो है। अर हे भगवान, आपरी लीला रो पार पायो कोई नहीं। जणा अर्जुन जी भगवान ने हाथ जोड़न कहो, सांवरा थारी माया रो पायो नहीं पार, थारो वेद कोई नहीं जाण्यो रे दयालु दीनानाथ। नाथ। जणा अर्जुन जी ने विश्वास होयो रे तीन त्रिलोकी रा नाथ है और आरी बराबरी तो किनूं हुवे कोई नहीं। जणा अर्जुन जी 2-4 दिन तक कृष्ण भगवान रे कने रिया और पाछा उठूं आज्ञा ले और हस्तिनापुर पधार। आ कृष्ण भगवान और अर्जुन जी री बात सुणाई। सभी श्रोता कमेंट करन कहीजो सा आपने केड़ी लागी। और बोलो सियावर रामचंद्र भगवान की, बोलो श्री कृष्ण चंद्र भगवान की।